Kanima Ini mekang sekeng Sini buba এটাই আশীর্বাদ করবেন হ্যাঁ আনারস ওই দেখেন ফাইভ কমলপুরের হইয়াছিরা চিত্রামথার হইতে মহারাজ মহারাজ অসুস্থ সব বাড়িতে বাড়ি করে যাইতে পারতেছে না আমরা পিছিয়ে 45 কমলপুরে হইয়াছে এরা সব যাতে আমার ভোটার যারা ভোট কেন্দ্রে যারা আছে সবার করে আমার বার্তা গিয়া দিও মহারাজ আমরা লগে আছে আপনারা সবাই মহারাজ মানে যা করেন কি করবো আমার তো হাপ্পি তো দলে এলছে এলাক নাই তাও নাই না ঠিক আছে পঞ্চিশ আমরাও পদ্ধতি ভালো পাই আমি মানুষে কি কইতে পারি না কিন্তু আমি এখনই ভালো পাই রে মানুষের কথা কইতে পারি তখন সময়টা আয়ো তখন না আমার মনটা তো আমি জানি দিমু না তোমরা কইতে পারত না ভাই না এটা তো আমার ভিতরে আছে না এটা সময়টা আয়ো চিন্তা করে দিমু চলে আমরা জাতের মধ্যে এবং ওই তিনি নং নক থাঙ্গেনর সিম্বত খেলে এখন বাদ থাঙ্গেনা নাখা উকিত আছে जों 2023 निर्वाचन रुगै ताबुक जे जिनि मास कायसा सेचिनि जरा दंसियो जिनि निर्वाचन उंनाय डिक्लेयार उंनाय थानाय इ मासनि बिसिंगनो आबनि बागै जों तिप्रामथानि तरफ हयते बुबाग्रा दागि माने बागै नक थुगै थांनाय आकनाय आनि कक पिरैदि नक ब्रुम ब्रुम थांनाय आनि कक सावैदि नै जों ताबुक नुखुं ब्रुम ब्रुम थांगै बुबाग्रानि कक सावो তাই চুন তিপ্রামথানো জয়যুক্ত খাইনানি বাগৈ जों যতনি ইয়াকুং ইয়াগ্রমই जों रिक्वेस्ट खालाय दङ তাই आबोनि यागुलबो जत्त नगन थांगा हिंगाय जों कायसा खाति तुंमा दङ खाकसांग जे बरक चुनो न बुट दिनाय चुनो नांगिया ताय सानानि आमतिरबो सानाय दङ आबोनि बागै जत्त लुकुरंनो खबगो তাই आं हामजाक मुया खारो हिंके उप 45 हिंके बा नंनि 45 बाहाय मातं 45 कमलपुर जों जितिनाय तिप्रामथा जेसा खायफानो जों जितिनाय कारण बररक थकाइजांमां तिनि सुखजरा तुइ बीजेपी सरकार न बवान सुका जे जों वैसा पाल्टकै नायलायानो नाय पाल्टक लायखा 2018 ओ बीजेपी आईपीएफ ति सरकार गठन खालायका आबोनि यागुलबो तिनि जों नुगै मानखा बरकनि कुनो सुशासन कुरै कुनो सेबाचुरो जों मानलिया आबोनि बागै बरक मनुष्यरक ताबुकताय केबो सिया कुरिखा जतन नुकजाक जतन सिजाक आबोनि बागैन जों जतन पाल बाक्सा थानजा बाक्सा खलायै बुबाग्रान लगेरि लायनानै जों फायलायजाक जों तिनि अर खलायमाने 45 कमलपुर बरलुतमा जीपी एरिया अब की जीपी एरिया मणिपुरी बेल्ट नग दूर टू कैंपिंग खायमाने लुकुरंनि रिएक्शन बाहाय लुकुरंनि रिएक्शन बरक जुना बेलायखेनो एक्सेप्ट खायो बरक बेलायखेनो जुना जाजागोन दङ खायदि जुंनरनि लगे दङ होननानै जुना आसास न तिनि कयटा